नव नव ऑडियो वीडियो कॉमेडी आ लाइव प्रोग्राम सबसे पहले देखबा के लिए हमारे यूट्यूब चैनल मैथिली दबंग के लाल बटन दबा कर सब्सक्राइब करू आहे घंटी के निशान जरूर दब किया तोहरे दुअरिया है किलेवा रभोला भंगिया आ देखना इस सेवा का के आ कैसन भैलवा हलिया आ बढ़ता बेचैनी बाबा आ मुश्किल भइल बाटे जीना कि बढ़ता बेचैनी बाबा आ मुश्किल भइल बाटे जीना जीना सावन महीना सावन महीना देवघर जायब सावन महीना हो सावन महीना हो सावन महीना देवघर जायब सावन महीना हो सावन महीना हो सावन महीना आइल बानी तोहरे दुअरिया केने बारा भोला भंगिया देखना इसे बका के मुश्किल भइल बानिया अब बढ़ता बेचैनी बाबा मुश्किल भइल बाटे जीना जीना देवघर जायब सावन महीना देवघर जायब सावन महीना हो सावन महीना हो सावन महीना जय हो प्रेम कहियो भूतनाथ की फेरा ना जलिया बाबा विपत्ति के बेलिया हो फेरा ना जलिया बाबा विपत्ति के बेलिया हो मिल खातिल आइल तो से मिल खातिल आइल तो से सब में कावड़िया हो मिल खातिल आइल तो से सब में कावड़िया हो मिल खातिल आइल तो से देवघर जायब सावन महीना सावन महीना हो सावन महीना देवघर जायब सावन महीना सावन महीना हो सावन महीना कि हे बाबा कि सोचता नहीं भैया बाबा घाट से कराए ना तो हमरो ई बाबा से मिलन मायरा ना तो हम अही हम तेज तो परन ना सुनाए गौरी के सजन मायरा देखिए कि सोचता नहीं भैरव बाबा छाट से कराए दा हमरा ई बाबा से मिलन मायरा ना ता हम यही ठाम तेजब परन मा सुनाए गौरी के सजन मायरा कि बढ़ता बेचैनी दादा मुश्किल भइल बाटे जीना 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 सावन महीना सावन महीना सावन महीना हो सावन महीना देवघर जायब सावन
पी के भांग पी के गाड़ी मत चलई हो मोर ड्राइवर ए भैया भांग पी के गाड़ी मत चलई हो मोर ड्राइवर ए भैया घर जायब सावन महीना सब महीना हो सावन महीना। और बाबा से यही कहो कि हे बाबा कि भांग गांजा बड़ा पी ले हो काहे तू इतना ही ले हो कि भांग गांजा बड़ा पी ले हो काहे तू इतना ही ले हो अटक रही बात दुख बड़ा होई मोरी भैया कि एक के प्रेम से भोलेनाथ की चला एक कबड्डिया सिक्के दुआरिया चला एक कबड्डिया सिक्के दुआरिया चला एक कबड्डिया बाबा दुआरिया चला एक कबड्डिया सिक्के दुआरिया चला एक कबड्डिया। दुवरिया केने बारा भोला भंगिया देखना इससे बका के मुश्किल भइल बालिया बाहता बचन के दादा मुश्किल भइल बात जीना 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 बोल की देवघर जायब सावन महीना महीना घर जायब सावन महीना। और अही गीत के नाल वादक कृष्णानंद चौधरी जी लिखले छै तो एक बेर ताली के साथ एक सहयोगी संतोष जी ऑर्गन प्लेयर ते कहबै कि देवघर जायब सावन महीना